धोखाधड़ी कर खबर हमरे मन के आए दिन देखे सुने के मिलते रहेला। इसने ही खबर हमरे मन के एक बार फिर से सुने के लिए मिललक। नौकरी दिलाए कर झूठा दिलासा दी के 72 लाख रुपया कर ठगी कर होलक पर्दाफाश। इ घटना में चार आरोपी मन होला गिरफ्तार। आरोपी मने जे के अलग अलग क्षेत्र कर निवासी कर। इ घटना हुए के कोलकाता कर। प्राप्त जानकारी अनुसार आरोपी मन कर द्वारा कोलकाता स्थित कल्याणी एम्स में नौकरी दिलाए कर झूठा दिलासा दी के व्यक्ति मन से 72 लाख रुपया कर धोखाधड़ी करल गेलक। इ घटना के लय के व्यक्ति मन कर द्वारा हरिपाल थाना में शिकायत दर्ज करल गेलक। ऐसे बढ़ते धोखाधड़ी केस के देखते हुए हुगली ग्रामीण पुलिस कर साथ में पुलिस अधीक्षक कृष्णु राय जे के हरिपाल पुलिस स्टेशन में एगो पत्रकार सम्मेलन करल गेलक। पुलिस अधीक्षक कहले कि नौकरी दिलाए कर झूठा दिलासा दी के व्यक्ति मन से लाखों रुपया का धोखाधड़ी करल गेलक कह के इकर शिकायत जे की व्यक्ति मन कर द्वारा हरिपाल थाना में दर्ज करल जाई रहे। इ घटना कर बादे पुलिस कर द्वारा गंभीर रूप से जांच करल गेलक। जांच कर बादे चार आरोपी मन गिरफ्तार होला। पुलिस इस सभी घटना के लेके जांच में जुटोला है। देखो पूरा रिपोर्ट। हाथ धो। इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागराकाटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।